पापा मम्मी के लिए बेस्ट गिफ्ट कारवा मिनी। नाचिले तो हिले कमर मटकी मटकी के मुएले बाराती माथा पटकी पटकी के ए बाबू ई का कहतारू हो। नाचिले तो हिले कमर मटकी मटकी के मुएले बाराती माथा पटकी पटकी के छुए लगे हु कमर मांगेला फोन नंबर मन करे कुछ कर जाईती। अरे हटो ना। अरे सुन सांस बनी दिल में उतर जाईती पूरा इनके पता जस पर सर जाईती तनी ताक दे तो छोटी तो मर जाईती छोटी तो मर जाईती बिना गारंटी दे हईले हार जाईती। चल हाय ओया कगरी देखे लोग सगरी ऐसन हमर बाजार बना सोटिए के जरी जवाना मना करी दिलावा में सपना हजार बनल। सपना देखल छोड़ दा। अच्छा अरे घघरी के कगरी देखे लोग सगरी ऐसन हमर बाजार बना सोटिए के जरी जवाना मना करी दिलावा में सपना हजार बनल। बुझला नहीं काहे कि सब इहे चाहे ला हम उनका घर जाईती। तया जा ताहर देहिया से देहिया रगड़ जाईती भर मन खुशी से भर जाईती तनी ताक दे तो छोटी त मर जाईती छोटी त मर जाईती बिना गारंटी दे हईले हार जाईती। खाली पूरा पेजबा ऐसन बानी जी हो वरदान साइन काम होई फाइन एके संग रहल जाई बीजी हो। अरे कोमे हमर एजबा खाली पूरा पेजबा ऐसन बानी हम जी हो बोलू बिसुमपुरी के सौ से जवानिया कोई लतुना में अपन निजी हो कि मन घबराला है जीवा डराला इला फाड़ा से डर जाईती। ओय माँ भक देना भीतरी लहर जाईती घिउ के गगरी जस डर जाईती तनी ताक दे तू छोटी त मर जाईती छोटी त मर जाईती बिना गारंटी दे हईले हार जाईती। अरे आवो न तरिए जा। अरे पूरा इंडिया हिली बाबू, खाली तू देखत जा।